भैया हो, आप सबके घर के बेटी बहिन जेकरा के पूरे भारत का देश विदेश आदर्श बेटी के नाम से जानेला, हमार रोहिणी दीदी आप सबके घर में आइल बड़ी। एक बार इनकरा के सेवा करे के आप सब मौका दी, काहे से कि आप सबके घर के बेटी है और इनके आप सब भरपूर प्यार आशीर्वाद दी कि भारी मतों से विजयी बन के इजा सजास। भाव सबसे राखस लगाओ, जिला पर खंड हो जाए जाए बोलता गाँव गाँव। ए जी चली ना निकी भाव सबसे राखस लगाओ, जिला पर खंड हो जाए जाए बोलता गाँव गाँव। अब की शरण के भगिया जगावे के बाद सबके चहेती के बेटी रोहिणी दीदी के जितावे के बाद सबके चहेती लालू जी के बेटी रोहिणी दीदी के जितावे के बाद। लालू यादव जिंदाबाद, तेजस्वी जिंदाबाद, रोहिणी दीदी जिंदाबाद। भाई देखी भैया हथिसार पंचायत से हमारा अमीर मुखिया जी बहिन खातिर जीव जान से लागल बड़े। सब बेटी है गुहड़ी संस्कारी, नारी न बुझी है नारी के लाचारी। ए जी अरे संजीत मुखिया नगरा से उहू के प्रचार में लागल बने। झांसा में ना कोई की की बारी, सच्चा नेता चुनल तोहरे बाटे जिम्मेदारी। बाती जन जन तो कई पहुँचावे के बाद सबके चहेती लालू जी के बेटी रोहिणी दीदी के जितावे के बाद सबके चहेती लालू जी के बेटी रोहिणी दीदी के जितावे के बाद। ए चाचा, ए भैया, ए बहिन, हाई देखा जेसीबी से फूल के वर्षा हमारा मनोज मुखिया करावत रहे दीदी खातिर। जय हो जय हो। हाई देखी रिबिलगंज से हमारे बहारन भाई अनिल भाई के पूरे परिवार दीदी के जितावे पर लागल बा। वाह ए हो हुप्पा का बवादा आपा का इरादा, भैया उम्मीद से विकास हो जाता। ए जी छपरा से जन जन लोग लागल बा वहाँ खातिर। पाका बवादा या पाका भाई रादा, भैया उम्मीद से विकास हो जाता। अरे जेडी के झंडा लहरावे के बाद सबके चहेती लालू जी के बेटी रोहिणी दीदी